इन सारे घर सारे बड़े मात Thank you. ਇਹ ਤਾਂ ਬੇਟਾ ਕਿਰਮ ਬਾਦੂ ਹੈ ਇਹ ਤੁਹਾਨੂੰ ਛੋਟੀ ਕੋਈ ਕਰਚਾ ਨਹੀਂ ਲੀਖ ਘਟਾ ਰਹੇ ਨੇ ਮੈਂ ਇਹ ਆਰੋਪ ਕਰਾਉਂਦਾ ਹਾਂ ਗਵਰਨਰ ਤੋਂ ਗਾਂਦਾ ਹੈ ਕਿ ਇਹ ਕਿੰਨਾ ਬੇਟਾ ਪਹਿਲਾਂ ਸਾਲ ਤੋਂ ਕਿੰਨੇ ਘਟੇ ਉਤਾਰੀ ਬੇਟਾ ਇਹ ਇੱਕ ਮਾਫੀ ਚਾਹੁੰਦਾ ਹੈ

हाँ जी भाई जी बंगाली गांव में काफ़ी लोगों की मौत जहरीली शराब पीने से हो गई है आपके कौन थे और कैसे थे ये मेरे मास्टर जी थे मेरी मम्मी के जीजा जी के थे और ये डेथ हुई है शराब पीने से और जब इन्होंने कल काम करके आए हैं और इन्होंने आके रेस्ट करना स्टार्ट किया और थोड़ी सी शराब पी और लेट जाते हैं और जब लेटे करीबन टू थर्टी ढाई बजे का टाइम था उसके बाद में बेटी गई कि दादू पानी पी लो कोल्ड ड्रिंक लाया कि गर्मी में आए हैं काम करके देते हैं तो वो उठे नहीं, नहीं हैं और उसी समय पता चलता है करीबन ढाई बजे की वो ढाई से तीन बजे के बीच में टाइम होगा एग्जैक्ट पता नहीं है लेकिन उसी के बीच में वो डेथ हो चुकी हैं और चार बजे यहाँ से प्रशासन उनको लेके हॉस्पिटल में पोस्टमार्टम के लिए मेडिकल के लिए लेके जाया जाता है और कल के ही लोग आए हुए हैं यहाँ पे और बच्चे छोटे शोट छोटे हैं कुछ खाया नहीं है जैसे कुछ रिश्तेदार इन्होंने जम्मू में शादी की थी जम्मू से भी आए हुए हैं हमारे भाई साहब और क्या कर रही है हमारी सरकार हमारा मेडिकल स्टाफ क्या कर रहा है जो कल का अभी तक मेडिकल नहीं हुआ और अभी तक बाडी घर पे नहीं आई और कब संस्कार होगा कब आगे क्या होगा और मैं बताना चाहता हूँ सरकार को मान सरकार को कि जो ये नशा तस्कार है ये आखिर कब तक बंद होगा ये कब बंद होगा अभी करीबन ट्वेंटी तेईस मौतें हो चुकी है और उससे पहले बेगुनाह की बहुत सारी मौतें हो गई हैं जैसे अभी बीते दिनों में हमारे पुलवामा पे इनोसेंट लोगों को मारा गया है वो सेम स्टोरी हमारे यहाँ पे हुई है इन लोगों का कौन है आगे जवाबदाई कौन है वो तो हमें पता चला जी मिलिटेंटों ने आके तो लोगों को मारा गया वहां पे एक-एक को पूछ पूछ के मारा गया है लेकिन इन लोगों का क्या कसूर था अगर इन्होंने पी लिया शराब और इनको क्या पता कि हम हमारे शराब पीने के बाद हमारा पूरा परिवार ही तबाह हो जाएगा आप इसे शराब कहेंगे सर ये शराब नहीं है ये शराब नहीं है ये सीधा यहर है और ये यहर है मैं पूछ रहा था बेटी क्या हुआ तो कह रही जैसे दादू लेटा उसके बाद उठी नहीं नहीं उसने कुछ हिलाया नहीं कुछ किया बस वो सो गया और वैसे वहाँ पे ही उसकी टांगें भी आकड़ चुकी थी और कोई सीधी भी नहीं हो रही थी ये बहुत जहरीला एक पोयोजन है और शरा जहर है जिसके कारण हमारे इतने लोगों के पूरे गांव इसी गांव में सर आठ मौतें हो चुकी अभी तक और उससे पहले बहुत सारी हुई हैं लेकिन किसी ने ध्यान ही नहीं दिया कुछ कुछ ने लोग हार्ट अटैक हो गया कुछ हो गया इनको इसी कारण से ही इनकी डेथ हो गई लेकिन इन दो दिनों के अंदर हमारे इन तीन गाँव के बीच में बहुत ही ज़्यादा सरदार जी पंजाब वालों युद्ध नशे विरुद्ध चलाया जा रहा लेकिन तो है लेकिन उस दौरान एक वाला इंसीडेंट जिंडा के लोग मौत दोशियाँ चल गए हैं बारे की कहना चाहोगे ਏ ਜੀ ਮੈਸੀ ਤੇ ਪਹਿਲਾਂ ਹੀ ਕਹਿ ਰਹੇ ਆ ਕਿ ਯੋਧ ਨਸ਼ਾ ਵਿਰੋਧ ਨਹੀਂ ਜਿਹੜੇ ਨਸ਼ਿਆਂ ਨੂੰ ਰੋਕਣ ਵਾਲਿਆਂ ਵਿਰੋਧ ਹੈ ਯੋਧੇ ਸਾਰਾ ਕਿਉਂਕਿ ਪਿਛਲੇ 3 ਸਾਲ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਜੋ ਇਹ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਲੋਕਾਂ ਨੇ ਬੜੇ ਚਾਵਾ ਨਾਲ ਲਿਆਂਦਾ ਸੀ ਕਿ ਸ਼ਾਇਦ ਸਾਡੇ ਬੱਚੇ ਨਸ਼ਿਆਂ ਤੋਂ ਬਚ ਜਾਣਗੇ ਪਰ ਉਹਨਾਂ ਸਰਕਾਰ ਆਉਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਨਸ਼ਾ ਘਟਣ ਦੀ ਬਜਾਏ ਦਿਨ-ਦਿਨ ਵਧ ਰਿਹਾ ਤੇ ਆਪ ਦਾ ਜਿਹੜੇ ਆ ਅੱਜ ਹਾਲਾਤ ਆ ਉਹ ਸਾਰੇ ਹੁਣ ਆਪਾਂ ਨੂੰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਕੋਈ ਦੱਸਣ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ ਕੋਈ ਪੁੱਛਣ ਦੀ ਲੋੜ ਨਹੀਂ بڑے بڑے ਗਰੀਬ ਬੱਚੇ ਜਿਹੜੇ ਕਿ ਘਰਾਂ ਦੇ ਆ ਉਹ ਆਪਣੇ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਛੱਡ ਕੇ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਚਲੇ ਗਏ ਆ ਤੇ ਹੁਣ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪਾਲਣ ਪੋਸਣ ਜਾਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕੀ ਉਹ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਬੁਰੀ ਹਾਲਾਤ ਹੈ ਜੀ ਸਰਕਾਰ ਵੱਲੋਂ ਤੇ 10 10 ਲੱਖ ਰੁਪਇਆ ਪਰ ਪਰਿਵਾਰ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਦੇਣ ਦਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਇਹਨਾਂ ਪਰ ਪਾਈ ਹੋ ਜੇਗੀ ਨਹੀਂ ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੀ ਪਰਪਾਈ ਤੇ ਕਿੰਨੇ ਨਾਮ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਪਰ ਅਸੀਂ ਇਹ ਕਹਿੰਨੇ ਕਿ ਚਲੋ ਇਹਨਾਂ ਦਾ ਮਾਅਵਜਾ ਹੋਰ ਜ਼ਿਆਦਾ ਦਿੱਤਾ ਜਾਣਾ ਕਿ ਬਹੁਤ ਗਰੀਬ ਮਾਤੜਿਆ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਨੌਕਰੀ ਆਰਾ ਵਗਰਾ ਦਾ ਪ੍ਰਬੰਧ ਕਰਕੇ ਵੀ ਸਰਕਾਰ ਨੂੰ ਦੇਣਾ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪਰਿਵਾਰ ਦੀ ਜਿਹੜੀ ਰੋਜੀ ਰੋਟੀ ਆ ਕਿਸੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲਾਂਾਂ ਚੱਲਦੀ ਰਹੇ ਤੁਸੀਂ ਇੱਕ ਪੰਥਕ ਸੰਗਠਨ ਨਾਲ ਜੁੜੇ ਹੋ ਸਰਕਾਰ ਕੋਲੋਂ ਕੀ ਮੰਗ ਕਰਦੇ ਆਂ ਇਹ ਸਰਕਾਰ ਕੋ ਤੇ ਅਸੀਂ ਮੰਗ ਕਰਦੇ ਆਂ ਕਿ ਇਹੋ ਜੇ ਜੋ ਇਹ ਨਸ਼ਿਆਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਇਹ ਜੋ ਹੜਵਾਰ ਵਗ ਰਿਹਾ ਪੰਜਾਬ 'ਚ ਇਹ ਤੇ ਰੋਕ ਲਾਉਣ ਜੋ ਨਸ਼ੇ ਦੇ ਖਿਲਾਫ ਲੜਾਈ ਲੜਦੇ ਆ ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਮਰਥਨ ਕਰ ਨਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਜੇ ਨਾਲ ਸੁਟਣ ਤੇ ਇਸ ਕਰਕੇ ਇਹ ਅਸੀਂ ਤੇ ਚਾਹੁੰਦੇ ਆਂ ਕਿ ਇਹਨਾਂ ਪਰਿਵਾਰਾਂ ਦੀ ਵੱਧ ਤੋਂ ਵੱਧ ਮਦਦ ਕਰੋ ਤੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜੋ ਆਪਣੇ ਪੈਰਾਂ 'ਸਰ ਖੜੇ ਹੋਣਾਂ